के बनी करोड़पति एगो शानदार कॉमेडी रउआ लोग के सामने अभी हम प्रस्तुत करतानी नंदू बाबा इंटरटेनमेंट के तरफ से, जौना में ऐसन ऐसन सवाल रही जो रउआ लोग के हंसत हंसत पेट फूल जाए। जवाब भी ऐसन जो हंसत हंसत आँख से आंसू निकल जाए। हम हई राउर अपन दोस्त, अपन भाई, राउर चहेता नंद किशोर भारती। आई स्वागत करी के बनी करोड़पति में, जोरदार ताली से स्वागत कइल जाए। के बनी करोड़पति के ई पहिलका एपिसोड में प्रतिभागी बाड़े ई हवन अभिषेक यादव, एगो 10th क्लास के लड़का। लेकिन ये एपिसोड में अइला के पहले ही चुनाइल बड़े सबसे पहले, तो इनका कैसन ही महसूस करता रहे अइला पर, आई इनका से हम पूछता नहीं। ये पहिलके एपिसोड में तू पहिलके प्रतिभागी बाड़ा, ठीक बा, तो तारा जब ये बुझाइल कि तारे में सिलेक्शन हो गइल बा तो तू कितना खुश भइला, तारा कितना मजा आई? बाप रे बड़ी खुश भइनी। जब ये बात हमरा पता चलल तो हगत रहनी, हंसते हंसते हगले पर गिर गइनी। बहुत खूब, बहुत खूब, बहुत खूब। अच्छा, तो अभिषेक की बतावा कि तू अगर 1 करोड़ रुपया जीत गइल के बनी करोड़पति में, तो वो पैसा के तू का करब? भैंस किने में 100 गो। अच्छा, तू 100 गो भैंस किनब, एकरा बादो तो तारा लगे बहुत पैसा बाच जाई, तो तू ओकर का करब? चता तो हमरा गांव में बालू के 5-6 जना, उनका लोग के हाइड्रोसिल हेते हेते भइल बा, चलेला लोग तो झोरा खानी में लटकत चलेला, आगे उनका लोग ऑपरेशन करवाए। एकरा बादो तो तारा लगे पैसा बाची, ओकरा के का करब? ले अपना गर्लफ्रेंड के मोबाइल किन के दे। बहुत बढ़िया विचार बा तहार, अभी तक नाबालिग बाड़ा। चलो आई जाओ क्वेश्चन पर। तारा से एगो क्वेश्चन पूछाई, उ क्वेश्चन में जौन 4 गो जवाब रही उ चारू सही रही, लेकिन उमें सबसे सही जौन जवाब रही जौना से लोग के भरपूर मनोरंजन हुई, तो तारा एगो जवाब पर 5000 रुपया मिली। 2 गो अगर तू प्रश्न के सही सही जवाब दे देला तो 10,000 रुपया मिली। 3 गो के दे देला तो 20,000, इंगा डबल होत चल जाई, ठीक बा? तो ध्यान से खेला। अगर तू ध्यान से खेलब तो हो सकता जे तू पहिलका एपिसोड के पहिलका प्रतिभागी 1 करोड़ रुपया जीत जा। तो चलिए जोरदार ताली से स्वागत करी। तो ई पहिलका सवाल रहल कंप्यूटर के स्क्रीन पर, केहू भी इंसान अपना मम्मी के का कह सकता? ऑप्शन ए महतारी, ऑप्शन बी माई, ऑप्शन सी मम्मी, ऑप्शन डी बाबूजी के मेहरारू। सोच समझ के जवाब दिया। फिर से एक बार हम रिपीट कर देता नहीं। ऑप्शन ए, ऑप्शन बी, ऑप्शन सी, ऑप्शन डी तारा सामने बा स्क्रीन पर। तो इनमें से तू कौन ऑप्शन सबसे ज्यादा लाइक करब और दोसर केहू लाइक करी? ऑप्शन डी बाबूजी के मेहरारू, एकरे के बांध रस्सी से। कंप्यूटर जी देखल जाओ जे ई जवाब सब केहू के हंसावे वाला बाकी ना। वाह क्या करोड़पति गेम। बिल्कुल सही। एना तू जीत गइल 5000 रुपया, पहिलका तू पड़ाव पार कर गइल। एकरा बाद जौन हम प्रश्न तारा से पूछेम तौन हुई 10,000 रुपया के। लेकिन तारा बारे में हम कुछ जाने के चाहतनी। तू अभी का करेला? पढ़ाई करेला या दूसर काम करेला? ऐसे में तो हम मैट्रिक के स्टूडेंट बानी अभी। अच्छा ये बताओ, पढ़ाई तो करत रहा, लेकिन मनोरंजन खातिर का करेला? हमरा कहे के मतलब ई बा, जैसे लड़का क्रिकेट खेलेला सन, फुटबॉल खेलेला सन, वॉलीबॉल खेलेला सन, गुल्ली डंडा खेलेला सन, ई सब में चाहे सांस्कृतिक कार्यक्रम हो गइलो कौनो, तो तू में सबसे ज्यादा कौन लाइक करेला? कहीं ऑर्केस्ट्रा वाला तो ना छोड़नी, कहीं चल जानी देखे। बहुत बढ़िया, कहीं के ऑर्केस्ट्रा ही ना छोड़ेले। जोरदार ताली से इनकर स्वागत कइला। आई अब रहल दूसर का सवाल 10,000 रुपया के, लेकिन अगर एगो गलत जवाब ये तार हो गई
तो इहो तहार 5,000 रुपया कट जाई। इसे सोच समझ के जवाब देवे के बाद तो चली ई दूसर का सवाल रहल स्क्रीन पर। ई सवाल रहल, सवाल बावे कि प्रत्येक गांव में जैसे आंगनबाड़ी केंद्र खुलल बावे, ओमे छोट छोट लड़का जाले सन, कोनो नाक पोछत जाई, कोनो झोरी भर के पीछा से चल जाई, माने बहुत तरह के लड़का उजी जाले सन। जो में सेविका बा, सहायिका बा, वो लड़का सन के संभारे ली, उनका के खाना खियावेली। बिहार सरकार के एगो बहुत बड़ी योजना बावे ई, जौना से बहुत लोग के लाभ होला। चाहे लोग अपना लड़का के ओमे डाल के चल जाला काम करे, माने गरीब लोग खातिर बहुत बढ़िया व्यवस्था बावे। तो में मान लो एगो छोट लड़का होके आ जौन तोतराह बोलत होके, जैसे हम कहीं जे कहे के बाद तारा तोता तो उ कहे टोटा, तो ओकरा के अगर केहू पूछता कि बाबू तू कहाँ जाता रह, तो उ 4 गो जवाब दी। अब 4 गो जवाब में सबसे सही जवाब कौन हुई उहे तारा चूज करे के बा। आ ई तारा के जौन जवाब हुई दिला सकता 10,000 रुपया। तो देखो ऑप्शन ए आंगनबाड़ी, ऑप्शन बी छोट छोट लड़का सन के पढ़े वाला स्कूल, ऑप्शन सी जौना में खिचड़ी मिलेला उ स्कूल, आ ऑप्शन डी आड़ी बाड़ी। मामा के लइको ओदी जात रहे पढ़े तो पूछनी कहाँ जाता जी, तो कहत है आणी बाड़ी में। आता ये होई। जल्दी जवाब दो, समय नहीं के तारा लगे। आणी बाड़ी में बात करेंगे रसली से। ठीक बा, तो ऑप्शन डी कंप्यूटर जी ई जवाब के देखल जाओ कि सही बा कि गलती बा। ई का तू जवाब देहलो, तहार जवाब एकदम सही बा। तू जीत गई 10,000 रुपया। बहुत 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 मुबारकबाद। एहंगा तू जीत गई 10,000 रुपया, यानी 10 आ 5 15,000 रुपया। जौन तीसर का सवाल हुई तौन हुई पूरा 20,000 के। ई तरह के पूरा पैसा दिलवाई 35,000 रुपया। ठीक बा, सोच समझ के जवाब दिया, घबराइला के काम नहीं के। काहे से अगर तू गलत भी जवाब देता रह तो तार 15,000 रुपया कहीं ना जाई। पहिलका सवाल के 5,000, दूसर का सवाल के 10,000। अगर जीत गई तो तू जीत जइब 35,000 रुपया। तो आओ तीसर का सवाल, तैयार बड़ा? चलो ई रहल तीसर का सवाल कंप्यूटर पर। जैसन कि तू देखे ला, जैसे गांव जवार में कुछ औरत बाड़ी जे अपना मर्द पर दबदबा बना के रखेली, आ कुछ मर्द बाड़े जे अपना औरत पर दबदबा बना के रखेला। तो मर्द के तो उतना कमेंट ना होला, लेकिन जौन औरत अपना मर्द पर दबदबा बना के रखेली वही के सवाल के रूप में यहाँ कंप्यूटर पर बावे। जौन मर्द अपना मेहरारू के डरे पूर पादत होके ओकरा के का कहल जा सकता? ऑप्शन ए जोरू के गुलाम, ऑप्शन बी मेहरारू के नौकर, ऑप्शन सी पत्नी भक्त, ऑप्शन डी मौग मेहर। अब सोच समझ के जवाब दिह, काहे ई सही जवाब तारे के दिला सकता 20,000 रुपया ई आ प्लस 15,000 रुपया 35,000 रुपया। तो सोच समझ के जवाब द। जब हमार कोटिदोरिया में झगड़ा होला न तो मर्दा भागेला, मेहरुआ लाठी लेके दौड़ेले, चिल्लाले रे मौगा आओ। हमरा बुझाता ये होई मौग में और ये होई बाना के रस्सी से। कंफर्म बड़ा? हां देखो ई जवाब सही होई तो तहरा मिल जाई 20,000 एकड़ आ 15,000 माने 35,000 रुपया। चलो तो देखल जाओ तहार आंसर सही बा कि ना, तहार जवाब सही बा कि ना। कंप्यूटर जी ऑप्शन डी मौग मेहर पर ताला लगावल जाओ। आई तहार जवाब बिल्कुल सही बा। तू जीत गई 35,000 रुपया। जोरदार ताली से स्वागत कर जाओ। तो आओ अब चौथा सवाल खातिर एकदम तैयार हो जा जवाब देवे खातिर। काहे से कि सवाल कि अगर तू सही जवाब देला तो तहरा मिली 40,000 रुपया ये सवाल के,
और प्लस 35,000 रुपया, यानी टोटल तारा मिली 75,000 रुपया। तो देखो ई चौथा सवाल स्क्रीन पर। ओहो, अब देखो हूटर बाज गइल बा, खेल के कुछ नियम बावे। हूटर बजला के बाद हम खेल आगे नहीं बढ़ा सकत, इसे अब अगला सप्ताह में फिर यही कार्यक्रम के आगे बढ़ावल जाई, जौन में तरह से आगे सवाल पूछल जाई। तू जितना जवाब दे सकत तरह 1 करोड़ तक के तरह से जवाब मांगल जाई, सही हुई तो 1 करोड़ रुपया के तू हकदार होकबा। तो चली लोगिन, हम रउआ लोग से विदा लेतानी। नंद किशोर भारती अगला एपिसोड में हमनी के फिर मिलल जाई। रउआ लोग देखत रही के बनी करोड़पति। बहुत बहुत धन्यवाद।